स्वाहा स्वाहा सजुर्देवेन सवित्रा सजुर्रात्रेण वत्या जुषाणो अग्निर्वेतु स्वाहा भूरग्नये प्राणाय स्वाहा इदमग्नये प्राणाय इदं नमः भूर्वायवे पानाय स्वाहा इदं वायवे पानाय इदं नमः स्वरादित्याय व्यानाय स्वाहा इदमादित्याय व्यानाय इदं नमः भूर्भुवस्वरग्निवायवादिकेभ्यः प्राणपानव्यानेभ्यः स्वाहा इदमग्निवायवादिकेभ्यः प्राणपानव्यानेभ्यः इदं नमः आपो ज्योतिरसोमृतं ब्रह्म भूर्भुवस्वरो स्वाहा यां वेदां देवगणः पितरस्य उपासते तया मध्यमेधयाग्ने मेधाविनं कुरु स्वाहा विश्वानि देव सवितर्दुरितानि परासुव यद्भद्रं तन्नआसुव स्वाहा अग्नेनय सुपधाराये अस्मान् विश्वानि देव वयुनानि विद्वान् जयोदस्मज्जुहुराणमेनो भुविष्टान् तेन व उक्तिं विधेम स्वाहा भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् स्वाहा स्तुता मया वरदा वेदमाता प्रचोदयन्ताम् पावमानि द्विजानाम् आयुप्राणं प्रजां पशुं कीर्तिं द्रविणं ब्रह्मवर्चसं मह्यं दत्त्वा व्रजत ब्रह्मलोकं स्वाहा ब्रह्मणो ब्रह्मवर्चसी जायतामाराष्ट्रे राजन्यः शूरैः शव्यो दिव्यादि महारथो जायताम् दोग्ध्रीधेनुर्वोढा नड्बानासु सत्ये पुरन्दरयोषा जिष्णुरक्रीडाः सवेरो युवासे यजमानस्य धीरो जायताम् निकामेन पर्जन्यो वर्षतु फलवत्यो न ओषधयः पच्यन्ताम् योगक्षेमो न कल्पताम् स्वाहा इदं राष्ट्राय इदं नमः ॐ राष्ट्राय स्वाहा इदं राष्ट्राय इदं नमः ॐ राष्ट्राय स्वाहा इदं राष्ट्राय इदं नमः ॐ राष्ट्राय स्वाहा इदं राष्ट्राय इदं नमः ॐ यदस्य कर्मणोऽत्यनीरितं यद्वा न्यूनमिहाकरम् अग्निष्टसृष्टकृद्विद्यात् सर्वं सृष्टं सूतं करोतु मे अग्नये सृष्टकृते सूतं ते
सर्वप्रायश्चित्ताहुतीनां कामानां समर्दयित्रे सर्वान् कामान् समर्दय स्वाहा इदमग्नये सृष्टकृते इदन्न मम ॐ स्वाहा इदं प्रजापतये इदन्न मम ॐ सर्वं वै पूर्णकं स्वाहा ॐ सर्वं वै पूर्णकं स्वाहा ॐ सर्वं वै पूर्णकं स्वाहा ॐ तेजोऽसि तेजोमयि देहि ॐ वीर्यमसि वीर्यं मयि देहि ॐ बलमसि बलं मयि देहि ॐ ओजोऽसि ओजो मयि देहि ॐ मन्युरसि मन्युर्मयि देहि